ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि सरकार के जम्मो विभाग मन ल आजादी के 75 बछर ले जुड़े जरूरी लक्ष्य ल हासिल राखे के प्रयास करना चाही। ओमन किहिन कि एखर ले लोगन मन ल देश ल बढ़िया बनाए म योगदान करे के प्रेरणा मिलही। श्री मोदी ह मेक इन इंडिया के पहल ल जरूरी बतावत हरेक मंत्रालय मन ले लक्ष्य के पंचवर्षीय योजना दस्तावेज करे बर किहिन। प्रधानमंत्री श्री मोदी ह काली दिल्ली के अपन आवास म केंद्र सरकार के जम्मो सचिव मन ले गोठबात करिन। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र ह अवइया 12 ले 19 जुलाई तक चलही। एखर बर अधिसूचना जारी कर दे गे हे। पांचवा विधानसभा के ये दूसरा सत्र होही। ये सत्र म कुल छह ठन बैठका राखे जाही। ये दौरान कई ठन जरूरी सरकारी काम करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दंतेवाड़ा जिला के हिरोली गांव म एनएमडीसी बैलाडीला लौह अयस्क खदान परियोजना क्षेत्र म जंगल मन के कटई म रोक लगाए के निर्देश दिन। ओमन फर्जी ग्राम सभा के जांच कराए अउ अवैध जंगल कटई के संगे संग परियोजना ले जुड़े काम मन म रोक लगाए बर घलो केहे हे। आज बस्तर लोकसभा क्षेत्र के सांसद दीपक बैज अउ पूर्व केंद्रीय मंत्री अरविंद नेताम के अगुवई म एक ठन प्रतिनिधिमंडल ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ले नवा रायपुर के मंत्रालय म भेंट करिन। ये प्रतिनिधिमंडल ह दंतेवाड़ा परियोजना के डिपॉजिट 13 म अवैध रूप ले जंगल मन के कटई के संबंध म एक ठन ज्ञापन सौंप के शिकायत करिन। संगे संग मुख्यमंत्री ल ये काम म रोक लगाए के मांग घलो करिन। ए दौरान विधायक मोहन मरकाम, रेखचंद जैन, विक्रम मंडावी अउ पूर्व विधायक देवती कर्मा के संगे संग कतकोन झन जनप्रतिनिधि मन ह मौजूद रिहीन। राज्य के जल संसाधन मंत्री रविंद्र चौबे ह किहिन हे कि केंद्र सरकार ल कई ठन राज्य मन के बीच आपसी सहमति ले नदिया मन के जल विवाद ल झटकुन निपटाए के प्रयास करना चाही। श्री चौबे ह आज नई दिल्ली म जल शक्ति मंत्रालय डहार ले राखे गे एक ठन बइठका म किहिन। बइठका के अगुवई केंद्रीय जल शक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ह करिन। ए दौरान राज्य के लोक स्वास्थ्य यांत्रिकी मंत्री गुरु रुद्र कुमार ह घलो मौजूद रिहीन। स्वास्थ्य विभाग के कामकाज के समीक्षा बइठका आज घलो जारी रिहीस। ए दौरान राज्य के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह प्रदेश के प्रमुख चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी के संगे संग सिविल सर्जन मन ले अस्पताल मन के व्यवस्था अउ सुविधा के बारे म जानकारी लीन। बइठका म श्री सिंहदेव ह यूनिवर्सल हेल्थ प्रोजेक्ट ल राज्य के पांच ठन विकासखंड मुख्यालय, बस्तर जिला के बकावंड, दुरूग के पाटन, महासमुंद के बागबाहरा, कोरबा के करतला अउ सरगुजा जिला के लुंड्रा विकासखंड ल पायलट प्रोजेक्ट के रूप म शामिल करे के बात किहिन। ओमन किहिन कि ये योजना के शुरू होए ले मनखे मन ल बहुत बढ़िया स्वास्थ्य सुविधा मिलही। छत्तीसगढ़ सशस्त्र बल के सेनानी सम्मेलन ल नवा रायपुर के पुलिस मुख्यालय म राखे गिस। ए दौरान पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी ह किहिन कि पुलिस मन के काम अउ मानसिकता ल सही ढंग ले समझे खातिर सेनानी के पद होना बहुते जरूरी हे। सशस्त्र बल के जवान मन ह कई ठन चुनौती के सामना करथे। श्री अवस्थी ह किहिन कि ये जवान मन ह माओवाद प्रभावित क्षेत्र म काम करथे अउ कई ठन मौका म अपन साहस अउ वीरता घलो दिखाथे। ओमन किहिन कि जवान मन के समस्या अउ उखर परिवार वाले मन के जरूरत ल पूरा करे के प्रयास करे जाही। ए मौका म श्री अवस्थी ह इंद्रधनुष योजना के तहत बढ़िया काम करइया आठ झन पुलिस अधिकारी अउ कर्मचारी मन ल सम्मानित करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज पूर्व केंद्रीय मंत्री स्वर्गीय विद्याचरण शुक्ल के पुण्यतिथि के मौका म श्रद्धांजलि अर्पित करिन। श्री बघेल ह लाभांडी के राधेश्याम भवन म स्वर्गीय विद्याचरण शुक्ला के समाधि ऊपर फूलमाला चढ़ाइन। ए मौका म श्री बघेल ह किहिन कि स्वर्गीय शुक्ल ह कई बछर तक केंद्र सरकार म छत्तीसगढ़ के प्रतिनिधित्व करिन, जेखर सेती ओखर सुरता ल हमन कभू नइ भुला सकन। खबर के मुताबिक, 25 मई 2013 म झीरम घाटी माओवादी घटना म कांग्रेस के कई झन विधायक मन ल मारे गे रिहीन। ए दौरान श्री शुक्ल ल घलो गोली लगे रिहीन अउ 11 जून 2013 के उखर निधन होगे। Chit fund company PACL pulse green ले रिफंड बर रईपुर जिला म अब तक कुल 4000 ले लोगन मन ह करीबन 23.5 करोड़ रुपया राशि पाए खातिर अर्जी जमा करे गे हे। खबर के मुताबिक, सेबी डहार ले अर्जी जमा करे के आखिरी तारीख 23 अप्रैल ल बढ़ा के 31 जुलाई तक कर दे गे हे। जउन मनखे मन ल राशि पाना हे, ओमन जोन कार्यालय के अलावा संबंधित जनपद पंचायत कार्यालय म बनाए गे सेवा केंद्र मन म ऑनलाइन अर्जी जमा कर सकत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। हमर हिंदी समाचार बुलेटिन ला संझा 7 बज के 5 मिनट म सुन सकत हव। जय जोहार।